जुहार जय माँ समली आशा करुचे सभी भल थी आम भी भल अच्छू आम यहाँ रेडी होके काल जाइलु वीडियो रे आके देख जेन मैंने भी मोर चैनल की नुआ आसीच लाइक शेयर सब्सक्राइब करदेव आम यहाँ पहुँची गलु न फोटो हेबार लगे देख आम केबुनु कथा लगी संडे दिन फोटो हेमा बोली आड़े देख मया गच केते फैलची मया आईना बड़मा घरे भी छुआ मान को टुइल दौन आम फोटो होचु बोली छुआ मैंने हाई कर देख आउ मोर बहनीटा फोटो होचे देख आईटा ट्राइपोड एटा फोटो माने होचु आ ट्राइपोड थिले बहुत सुविधा है ब्लॉग बनावा लगी बहुत सुविधा है सी तारपर एटा मोर फोटो खिची दोचे सुमी आ मोर पछु एछनी काफे रितु फोटो गुडा दोहेसी आस फ्रेंड्स माने मया खाएमा बहुत फैलचे आ देखी पारुथिबो इन पूरा सेउ लेखे फैलचे बड़ी बड़ीटा बहुत मया फैलचे तलु पूरा फैलचे देख इन छुआ मान को गुड़ा दुटुइल देसन बड़मा घरे एटा आम्बुल भी देख देखे थी वीडियो रे आमे फोटो ही सारसुमा वचन का सुमीर फोटो गुड़ा दू मोर बहनीटा खिची दउछे आ खरा टिके टिके थिले बहुत भल दिसी आ इटा 4 बजे आसीछु आउ इन टिके ट्राइपोडटा इटा हलुथेसी मुई इन धरी देछे आउ तार परे फिर इटा भल से रखसु आ फिर फोटो हेसु तार परे इटा चश्मा वाला गुटे फोटो हेसे मुई आउ मोर बहन के देखो तापने भी साड़ी वाला पोस बढ़िया करसे आउ आमे एछन फोटो फुटा ही सारलु घर के एछन का जिमु 4:30 भी हो जाइथिसिन एटा गला बेले मोर बहन रील्स टे बनामी कहसी सुमी एटा वीडियो को दउछे आउ घर के पलामु एछन का आउ देखो इंदा खरा टिके दउथिले फोटो हेले भल दिसी आउ फोटो ही सारलु एछन घर के जिमु आ गला बेले एटा मोर गुटे वीडियो टे सोच मुई बनासी तारपरे आमे इटा घर के पलि आसलु न केते बेलु आसिकरी घर रंधा बड़ा स्टार्ट कलु न आउ देखो भात बसा ହେଇचे नुए हुए भात आउ याडे देखो मोर पापा इसका चिकन आनी छे आउ इटा प्याज काटी कर रखली न आउ हेती खपा ହେଇचे ती मसला बटा ହେଇचे खापी दै छे एटा सखालर भात भी अछि मेसे देमी आट अछि पूरा मेसे देमी किछि नै होय एटा सुखा काटे हेले भी कुहलु थेसी नहीं जलु थे केते फुकले जाकरीटा जलु छी भात टिके आट अछि आ ई भात के मुई लगे देमी आ टिके बलकिले छाइन देमी आ से भात जदी गिला हो टिके कहबो आ ई भात के देले किनी बहुत गिला ही जासी तिले टिके आठ थिबा आउ दे देसी मुई आउ इन देख मसला इटा बाटी करी रखीछु मोर बहन बाटी थिला आउ भात भी अछन का हाई थेसी न तारपरे रांधी सारी आसली न तू ना टिके हेबा मोर बापा देखुचे आउ मांस रांधले भजाटा टिके नहीं खाइले भने लगे तो मोर बहन के देखो खाई बसी देला न मोर माँ संगे खाउछन आउ एछन का मुई भी खाइसी
ଆଉ ରନ୍ଧା ବଢ଼ା ସରିଗଲା ଆଉ ମୋର୍ ବହେନେ ଛେନ୍ ବାଢ଼ୁଛେ ଖାଇମୁ ସଭି ଆଉ ମୁଇଁ ବି ବାଢ଼ି ଲାଗ୍ସି ଆଉ ମୁଇଁ ଇଆଡ଼େ ଦେଖ ଇଟା ମାଂସ ବାଢ଼ି ଲାଗ୍ସି ଆଉ ଦେଖ ଆମେ ଇଟା ଖାଇ ବସିଛୁଁ ସଭି ଇଆଡ଼େ ମୋର୍ ବାପା ଖାଉଛେ।